दाउरा काट्दै गरेको आमै साह्रो रहेछ के गर्ने अब पानी पनि पर्दैछ बर्खा लगाइसक्यो थाला भाटा नि मिट्न हो लान्छा खोइलो बिराची नाक्सी चाउने मागे माउ त्यो भाजालाई खाट्नै तिम्रो जागा त आले ओले बिग्रासियो त्यसले नि त्यो पाराको उवा खाइछ नि ल्याउन गन्छ खाना गन्छ कोला यस्तै हुन्छ यो लेखेर यस्तै हुन्छ हाम्रो nasi bangsin naman ba? Buklasa. Saya betul. माइलेसँग बोल्नु त हुनु पर्यो नि खै हाम्रो हातमा दुखाने युङले यहाँ कता दिन्छ है कता मैले बोटे हाल्थे Dika cucu mula. Ayah. Aku masuk pembiran. Nggak siapa nah. Yang kau ada cari banyak. Hampir bos tu sih kan. Eso hace go. Emang, lap. Jalan. Darah sih. Mau kami ke bit nagai. Mau Allah reka China harus.
नहर्तेका थियो खतरा कागले खाइसक्छ लिसमा त लिसेला बुढी ओके फारू लिएछ खानुलाई अस्ति 2 किलो ठाक्टुङको त्यो भुजिरी भाङ्ने अन्त खाऊ भोलि सुझ्दै होस् लास्ट उलिसमा बस्छ त भुजिरी खानु खाना हालो तिनवटा भाइ सागमा सेकेर नि त्यो चित्ता चाहिँ किन नधुनेको कसले हो त होला डढीको मेरो डढीको या ल এখন মানে এই হোস নামিয়াকে করার নামিয়াকে फिर्ता मान पुरानो छ काइदिएको छैन Bangkulah. Kasi may yang abo. Yung pa ano? 15 rupiah yang abo. Simpu ठाक्टुङ सुन. Mana yang पैसा नि. Kasai पैसा पुगाकै. गाई त गोप्रा बाटमाले. मसँग चाहिँ Cook. Cat. Kayak bener tulisan. Sama tahun apa ni? Nah, siapa yang kesana? Kau tiba jauh, no? Acar lawan acar citra. Mana cari kita ini pula. Mula kali ngasih ni. Dah kan aku kopi canko. Ansu mata acar lawan. Siapa lagi hantar? Tom siapa tu? Mau yang bunda saya dikaya yang mana? Gaji pemaham. Yang dikaya. Por kini kan telah terlalu dalam. No kali mana? No kali. Kamu gas dia ni. Sampai tu lah, beli je, beli. Ni kan saya. How beli je? Nak taruh? लिएर खानुपर्छ
चैतन्यले साथी फल्छ मसिनो ढेउ तारुङसुको ढेउमा नपाउँछ न ल खाजा के गर्नु के मान्छेले के खान्छ खाने ओक्टटे आमाको खाजा के गर्नु हुँदैन साँच्चै ढक्रो नान बित्तिकै लाग्छ चाक